दोस्तो, एडी अस घोड़ी सुना करदे हे। घोड़ी सुनने दा समां बज्झे दा, क्योंकि इस घरा दे बिच इत्थूं दा इक लाल जेह्ड़ा ऐ, ओह्दा अज्ज सगन आए दा। और सगन आए दा, भैनां बैठी दियां, भैनां जेह्ड़ियां ओह् गीत गाइयै ते खुशी गी जग जाहिर करा करदियां न। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, केह् सोच रक्खी दी ऐ, नमीं भरजाई औने आह्ली ऐ, कि'यां सुआगत करना ऐ। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ अनुराधा जी। अनु जी, आखदे भरजाई दा ते ननान दा रिश्ता सब तों गूढ़ा होंदा ऐ। उ'आं गूढ़ा जिन्ना कोई मिट्ठा पा तां गै होंदा। ओह् ते ऐ। ते केईं बारी ननानां ऐसियां बी होंदियां, ठोकरां उ'ऐ करांदियां। नेईं, नेईं, असें ते बड़ी प्यारी ऐ अपनी भरजाई। जिन्ने चिर घर निं पुज्जी दी जां जिसलै घर पुज्जी? नेईं, घर पुज्जेआ ते फुल्लां वांगू रक्खनी। घर पुज्जग ते फुल्लें आंगर रक्खनी। हां जी। पर जिसलै टोले करांदियां ते सब तों बड्डियां ज्यादा ननानां करांदियां। नेईं, साढ़ियां भरजाइयां ऐसियां है निं हैन कि जेह्ड़ियां टोले करांदियां न। जां आपूं पता लग्गी गेदा, आपूं बी कुसै दी भरजाई ऐ ओह्? हां, क्यों निं? उद्धरली बक्खी दा ठीक ऐ ओह्? सारे पास्से ठीक ओ। इक चीज ऐ, आखदे भई जिसलै भरजाई आई जंदी ऐ ते ननानें दा हक्क जेह्ड़ा घरा च मुक्की जंदा। नेईं मुकदा। असली घर आखदे उं'दा होंदा, जेह्ड़ी बगानी धियां औंदियां। हां जी, उं'दा गै होंदा ऐ। पर मता जेह्ड़ा हक्क जमांदियां फिर बी उ'ऐ न जेह्ड़ियां घरा गेदियां होंदियां। नेईं जी, जेह्ड़ियां बाह्रै आह्नी दियां होंदियां, उं'दा पैह्ला हक्क होंदा, साढ़ा बाद च ऐ। पर अस मते बारी दिक्खने आं, कदें साल्ला च भाएं इक अद्धा गै फेरा पाना होऐ, औंदे गै औंगल चुकदियां बड़ियां, "भई एह् चीज में इ'यां रक्खी दी, तुसें इ'यां करी ओड़ी, एह् इ'यां में कीती दी, तुसें इ'यां करी ओड़ी।" रोह् पाने दी कोशश करदियां। हक्क होंदा तां पांदियां जां प्यार होंदा तां पांदियां? नेईं, नेईं, अगर इ'यां कोई गलती होऐ ते प्यार कन्नै समझाना, हक्क नेईं पाना। हक्क उं'दा ऐ, असें खाल्ली प्यार जताना। अगली गी समझाना प्यार कन्नै, ते जिसलै आपूं कोई समझाने आह्ली आई जा ते फ्ही? आहो, प्यार कन्नै समझना उं'दे कोला बी। इक चीज सच्चमुच आखदे, धी जेह्ड़ी घरा दी ऐ, ओह् ते बगाना धन ऐ। हां जी। असली धी ते उ'ऐ ऐ जेह्ड़ी कुसै दी बाह्रों आई दी। बाह्रों आनी ऐ। पर गल्ल गल्ल पिच्छे टोकेआ बी उस्सै धी गी जंदा। अपनी धी जेह्ड़ी ऐ, घरा दे बिच कोई गलती बी करी ओड़ै, मां अगर चंड धप्फा ला ते ओह् धी गी चुभदा निं। चुभदा नेईं। सस्स इक घरैखी देई ओड़ै ते सूल लगदी। बड़ी ज्यादा चुभदी। केह् वजह? ओह् एह् वजह कि ओह् अपना नेईं समझदे। अगर अपना समझो ते नेईं चुभदी। अपनी बक्खी दा अगला आपूं समझी लै, अगर मां चंड मारै, ओह् नेईं चुभदी। जे तुस समझी लैओ, एह् बी मां ऐ ते घरैखी की चुभनी चाहिदी? हां, घरैखी की चुभनी? इ'यै ना कि अपनी सस्स गी अपनी मां वांगू समझो ते फ्ही कोई गल्ल निं चुभदी। जि'यां आखन उ'यां उं'दे कैह्ने पर चलो। एह् ऐ।